का बात हे राहुल भाई, भारी चुकचुक ले दिखत हस यार। अरे भाई के नवा नवा सेटिंग होए गा, तेकरे असर हे। हाँ। अच्छा। हाँ, पहिली कइसे दूनों नाक ले रेमट बोहात रहा, देख टूरी आए के बाद कइसे साफ होगे। टूरी पूरा साफ कर दिस भैया। हो गे बे, कतेक ला बोलहूँ? अरे मजाक करत राहुल भाई। अच्छा, मजाक करत रहिस हे। हाँ। ए दिव्या, बला तोर मामा ला वो। हाँ। अरे काकर फोन आत हे? तोरा सेटिंग होई भैया। अरे दीदी, हाँ दीदी। अरे दीदी नहीं, तोर भांची बोलत हंव। हाँ, हाँ भांची। ओ दाई, अब भात खाए बर बुलावत हे। हाँ, हाँ, थोड़ा देर बाद आत हंव भांची, ठीक हे? अरे जल्दी आ न ममा, रात कन बर्तन मांजबे त ठंडा लगथे। अरे बाद में आहूँ ना भांची, रख तो फोन ला, भारी चिल्लाथस ते, रख तो। नहीं आस ममा? नहीं आंव। सोच ले। हाँ, सोच दे रहेंव, जा जेन करना हे तेन कर ले, तोला डराथंव का? ले ठीक हे। हाँ, हाँ, काट, काट, तोला डराथंव का, बड़ा हे। ओहो हंसी महारानी, आजा मोर जुबान म रानी, न नजर बांधे न जादू टोना, ए तो हरे बड़ भारी गोला, ओम फट स्वाहा। हाँ भांची, आवत हंव भांची, तोर पाँव परत हंव भांची, मत को भांची। नहीं तो का करबे ममा, आके आराम से बैठे रही ना। अरे नहीं, भात खाओ ना भांची, भांची, आवत हंव। ओ, आ गे।